काली का हे? काली सोमवार। सोमवार हे, सोमवार कहू हो, मेला भराही हमर गाँव में, कहुई में। का के मेला भराही? बम बोल के। हाँ, बम बोल के, बोल बम के ना? हाँ। अब दुरिहा दुरिहा। त जय जोहार संगवारी हो, त मोर नाम लेखराम हे, त आप मन देखत हो लेखराम महादेव निषाद व्लॉग, सीजी व्लॉग। त एदे हमर डोकरी दाई कुछ कहना चाहत हे। जय दाई, का हे? काली का हे? काली सोमवार। सोमवार हे, सोमवार कहू हो, मेला भराही हमर गाँव में, कहुई में। का के मेला भराही? बम बोल के। हाँ, बम बोल के, बोल बम के ना? हाँ। अब दुरिहा दुरिहा ले आथे नी अब्बड़ कांवरिया मन ह। हाँ, हाँ। जल चढ़ाए बर। हाँ। हर हर महादेव, पार्वती भगवान, पाँव परत हँव। जय भगवान। जय, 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 जय। बोल बम। आबे ओ बेटी हो, देखे बर काली। सबो झन ला जय जोहार का। सब जय मनात हँव, जब आव देखे बर हमर कहुई गाँव में। काली मेला लगही। काली मेला लगही वो। आज कार्यक्रम हे नहीं आज? हाँ। छत्तीसगढ़ी कार्यक्रम। हाँ। त संगवारी मन ला जय जोहार, जय सीताराम, बोल बम। त काली हमर गाँव म संगवारी हो, काली बोल बम के मेला लगे हे, आखिरी सोमवार हे काली, आप मन सबो झन जानत होहू। त अभी हमन ह बस्ती पार आए हन संगवारी मन सन, देखत हो आप मन, ओमन ओती जात हे ओदे, दोनों झन ह, दोनों झन, एक झन भाई हरे, एक झन भतीजा हरे मोर। त आप मन से मिलात हन। हो संगवारी हो। ये उत्तम भाई हरे, ओ दे, ओ भतीजा हरे मोर, वाह दे, चल दे। त अभी हमन मंदिर जाबो, आप मन ला दिखाबो मंदिर के नजारा, कि कैसे टाइप के सजावट होवत हे हमर गांव के मंदिर म। काली बहुत बड़े, मतलब, मेला लगने वाला है आखिरी सोमवार के, जेमा बहुत दुरिहा दुरिहा के कांवरिया भाई मन आथे, लगभग वही 50,000, लगभग 50 हे, उसने आथे ना? हाँ। हाँ, उसने, मतलब, बहुत भीड़ होथे हमर गांव के। दू दरी मेला लगथे, एक महाशिवरात्रि म लगथे और एक अभी बोलबम के समय म। त चलो संगवारी हो, हमन चलथन। त आप मन देखत हो संगवारी हो, एदे हमर कौही मंदिर के नजारा। एदे अभी तैयारी चलत हे, काहे कि आज रात कुन कार्यक्रम होने वाला है, छत्तीसगढ़ी प्रोग्राम, जेमा कविता वासनी आही कार्यक्रम में। आज वही लगभग 11-12 बजे शुरू होने वाला है। त आप मन देखत हो संगवारी हो, एदे मंदिर के नजारा। ये गाड़ी मन ह वही कांवरिया भाई मन के गाड़ी हरे, बहुत दूर दूर से देखो, चांदापारा भेंडरी से आए भाई मन ह, आप मन देख सकत हो। बहुत दुरिहा दुरिहा से आथे हमर गांव म कांवरिया भाई मन ह। आप मन ला मंदिर साइड ला दिखात हन, ओ साइड हेवे मंदिर ह, ठीक है। देखत हो कांवरिया भाई मन के कांवर ह, मन लगभग वही सब अपन अपन कांवर ल रख के सब टहले बर निकले भाई मन ह। वैसे पूरा सजावटी हो गए हे मंदिर के, आप मन देख सकत हो। संगवारी हो, ये बैनर ला आप मन देखत हो, ये जबर हरेली के रैली रखे हे हमर पाटन ब्लॉक म, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भाई मन रखे हे, जेमा बहुत ही, मतलब, छत्तीसगढ़ी, मतलब, पूरा छत्तीसगढ़ी प्रस्तुति होने वाला है, जेमा लिखा है डंडा नाचा, सुआ गीत, पंथी नाच, गेड़ी मांदरी। 14 अगस्त के होने वाला है इतवार के। एसो ये दूसरिया बछर हरे, आप जम्मो झन आहू वहाँ भी। कुछ नहीं कर सके, भगवान शिव के बिना भगवान विष्णु कुछ नहीं कर सके, दोनों एक समान है, है नहीं? तब देखो, आज भगवान विष्णु जी कहाँ मुनिया लोग, कहाँ हो तुमन ह? ऐ, कहाँ हस? ऐ? तब शिव जी हा का कथे? त आप मन देखत हो, ए साइड मतलब एक किचन सेट हरे पूरा, ए साइड मतलब पूरा खाना वाना पूरा बंदोबस्त करे जात हे, पूरा भंडारा महाप्रसादी रही काली ए साइड, आप मन देख सकत हो पूरा। त आप मन से हमर अध्यक्ष महोदय, जो मंदिर परिसर के वो अध्यक्ष महोदय, ओकर से आप मन ला मिलाबो। का बनात हस भैया? देखो तो भिंडी के तड़का मारत हे हमर भैया ह त। आप मन देखा तो पूरा बंदोबस्त के साथ पूरा करेट में पूरा मतलब करेला भरा है, टमाटर है, धनिया है। ये दाई मन एदे पूरा टमाटर पौलत हे। देखो भैया मन पूरा बंदोबस्त में लगे हे। हमर अध्यक्ष महोदय हे एदे, आप मन देख सकत हो। महोदय पूरा बंदोबस्त में लगे हे, पूरा मसाला वसाला हे करत हे मन हा पूरा। कल काबर कि पूरा महाप्रसादी होने वाला हे, कल रुद्राभिषेक होही ता शंकर भगवान के। ये पूरा किचन शेड हरे हा। हाँ, सब कोई देखो यूट्यूब में। देख सकत हो आप मन हा। देखा तो संगवारी, अभी रामायण के कार्यक्रम करे हे। हमर गांव के जम्मो सियान दाई मन ह पूरा चौर निमरे चलत हे पूरा, देख सकत हो। कांवरिया भाई मन ओदे नाचत हे, आप मन देख सकत हो। अभी रामायण के कार्यक्रम हे, फिर रात में पूरा जगराता रखे गए हे कांवरिया भाई मन बर। देखत हो तो आप मन ह कांवरिया भाई मन पीछे नाचत हे मस्त। त अपन देखत हो कि ये पूरा दुकान मुकान सब लग गए हे। अभी लगत हे भैया, अभी दुकान अभी लगेच नहीं है अभी। बहुत एती पूरा दुकान भरा ये एरिया में, पूरा आनी बानी की मिठाई, भजिया वजिया दुकान, पेठा मेठा सब लगत हे। अपन देखत हो संगवारी हो, हवन, यज्ञ हवन मतलब स्थान ला पेंट करत जात हे, कलर करत हे दीदी मन ह। अभी भी दर्शन करइया मन ह आते जात हे हमर गांव के मंदिर म। आप मन देखत हो एकर सेंटरिंग मतलब वही पूरा लगभग यहाँ से नदिया से लेकर पूरा यहाँ तक पूरा ये होने वाला है। लाइन से वार सब दर्शक दीर्घा हे वो मन ना लाइन से वार जल चघाही पूरा, पूरा एक लाइन कतारबद्ध लाइन लगे रही यहाँ से पूरा नदिया से लेकर मंदिर तक, जेमा पूरा बाल्टी बाल्टी मतलब पूरा जल चघा जाही सब ह। तो कल के नज़ारा आप मन ला देखाबो, आज तो बस अतेक ही। तो चलो आप मन ला मंदिर ला देखाथन, मंदिर अंदर में। अभी मंदिर अंदर में जात हन हमन ह, देखत हो आप मन। अभी दर्शन करइया मन आते जात हे हमर मंदिर में, शंकर भगवान मंदिर में, आप मन देख सकत हो। नंदी महाराज ला आप मन देख सकत हो, एकर ले पूरा पाइप फिटिंग होही पूरा, पूरा जल चघही। बोल बम, बोल बम दाई। आप मन देख सकत हो। सब दीदी मन ह पूरा जल चघात हे शंकर भगवान मंदिर म, भोलेनाथ ऊपर जल चघात जात हे। संगवारी हो, हमन निकल गेन मंदिर अंदर ले, पानी शुरू होवत हे इहाँ। अब पानी गिरथे त अच्छा भी लगथे सावन में। तो संगवारी हो, हमन आज रात कुन कार्यक्रम देखे बर आबो, त कार्यक्रम के झलक आप मन ला दिखाबो। बहुत ही अच्छा होने वाला है कार्यक्रम। जगराता ऐसे पूरा रात भर होही जगराता हा, पंथाजर जगराता जबरदस्त होने वाला है। ये सब कार्यक्रम हा आप मन ला दिखाबो। हमर गांव के बाजार के माहौल आप मन देखत हो, एदे एकदम रंगझादर पानी।